शिव टाइम दे सारे दर्शकें गी मेरा राम राम। मैं डिंपल वर्मा ब्रेकिंग न्यूज़ लेइयै एह् हाजर ऐ कि बिलावर, डिस्ट्रिक्ट कठुआ, तसील बिलावर दे बिच इक दुखद समाचार सामनै केह् आवा दा कि दो छोटे-छोटे बच्चें दी जेह्की ना ओह् डैथ होई गेई। ओह् डैथ कि'यां होई ऐ कि बरसात होई ना जेह्की, पूरी रात जेह्की बरसांती दे दिनें जेह्की रातीं दी बारिश होई दी, बड़ी ज़्यादा बारिश होई दी ऐ। और इस बारिशा करी केह् होआ कि इस जगह बिच, तुस मेरा कैमरामैन भ्राऽ दस्से कि इस जगह बिच इ'नें लोकें इक अपनी कोठी बनाई दी, कच्ची कोठी बनाई दी, उप्पर उ'नें टीन पाई दी, लेकिन बारिश इन्नी ज़्यादा ही और उप्पर दा जिन्ना बी पानी ऐ हा ना, ओह् पानी जेह्का इस जगह बिच आया और इस जगह बिच आने शा बाद च ओह् कोठी जेह्की पूरी ढेई गेई और जेह्के ओह् दो बच्चे हे ना, उं'दी दर्दनाक जेह्की ओह् मृत्यु होई गेई। और मेरे कन्नै इस बेल्लै स्थानी लोक बी मौजूद न। चाचू, केह् नांऽ थुआढ़ा भला? मेरा नांऽ गधैरा राम जी। केह् गल्लबात होई भला इत्थै, कि'यां? एह् बरखा होने दा कारण एह् जी, पस्सी इत्थों चली पेई ते कोठिया उप्पर मलबा पेआ, कोठी थल्ले बेही गेई। ओह्दे कन्नै ओह् बच्चे दी मौत होई गेई। किन्ने चिरें दे बच्चे हे भला एह्? बच्चा इक कोई 5-6 साल दा ही। 5 साल दा इक कुड़ी, कुड़ी बी ऐ इक 5 साल। हां, कुड़ी। अच्छा, अच्छा, 5 साल दा बड्डा बच्चा। जागत हा, निक्की कुड़ी ही। बड्डा जागत हा, निक्की कुड़ी ही। अच्छा। हां। दो बचैरे उत्थै मरी गे। सवेरै सारे ग्रां दे लोक किट्ठे होए दे हे। उ'नें मिट्टी मुट्टी उप्परा चुक्की, पुलिस बी बाह्र आई दी ही। ते ओह् मिट्टी उ'नें चुक्कियै ते इत्थुआं बच्चे ओह् कड्ढी गे। अच्छा, पुलिस आह्ले आई गे ते उ'नें डैड बाडियां जेह्कियां बाह्र कड्ढियां। हां, पुलिस आह्ले बी आए दे हे। होर तसीलदार बी आए दे हे, तसीलदार बगैरा बी आए दे हे, डीएम साहब बी आए दे हे, केईं बड़े बड़े आए दे हे। चलो, फिर? ओह्दे बाद एह् होर बी तसीलदार साहब बी आए दे हे इत्थै, चौकीदार बी आए दे हे, सरपंच मैंबर बी आए दे हे इत्थै, ते इं'दी बजह कन्नै ओह् फ्ही इत्थुआं कड्ढे बी आए, डैड बाडियां कड्ढियै इत्थै आए। इ'यां भाई ओह् पिच्छें। अच्छा, महाराज, तुस केह् बोलना चांह्दे? सर, मैं एह् बोलना चाह्न्नां कि साढ़े ओह् कोई वार्ड मैंबर निं है ना, ओह् अजें तकर इत्थै पुज्जी निं प्याल च। बस। 5:30 बजे आया हा पानी साढ़े। 5:30 बजे? 5:30 बजे मैं अपने बच्चे कड्ढी के लेई गेई, इंदे घर रक्खे। फ्ही उस पासै आई कुड़ी आखन लगी, "मेरे बच्चे दबोई गे।" सारा मलबा आई गेदा उत्थै। बाकी करेट श्रूट देन फ्ही तो ठीक। पर इक दुख गल्ल होई ऐ कि बड़ा दिल दुखी दी गल्ल ऐ, बहुत दिल दुखी दी गल्ल ऐ। छोटे छोटे बच्चे, जेह्ड़े 5 साल दे जां 3 साल दे जेह्के बच्चे होंदे 2.5 साल दी कुड़ी, 5 साल दा मुंडा हा। 2.5 साल दी कुड़ी, 5 साल दा मुंडा, दौनें इक्की जगह डैथ होई ऐ। हां, इक्कै ही ऐ, इक्कै ही ऐ। चलो, कोई गल्ल निं। ठीक ऐ। कट करें। अगर कोई बी स्कीम निकलदी ऐ ना गौरमैंट दी तरफा, तां ओह् स्कीम निकलदी ऐ गरीब लोकें आस्तै। अगर उस स्कीम दा, आवास प्लस जां पीएमएवाई दियां स्कीमां दा बैनिफिट अगर इ'नें गरीब लोकें मिले दा होंदा निं, तां अज्ज जेह्का ओह् दर्दनाक जेह्का ओह् हादसा होआ, इक 5 साल दी बच्चे दी और 2.5 साल दी कुड़ियै दी जेह्की ओह् दुर्भाग्यपूर्ण कन्नै जेह्की ओह् डैथ होई गेई। कच्चियां कोठियां उप्परा जिसलै पस्सी पेई तां उं'दे बच्चें दी जेह्की ओह् थल्लै दबोइयै जेह्की ओह् डैथ होई गेई। और डैथ हादसा होने दी सब तो बड्डी बजह पता केह् ऐ? इत्थै बड़े बड़े पॉलिटिकल लीडर बी आए होन, एडमिनिस्ट्रेशन दे ऑफिसर बी आए होन, हर इक बंदे एग्जैक्ट पॉइंट उप्पर आइयै इत्थै कवरेज बी कीती, लेकिन अस बी शिव टाइम दी टीम बी लेकिन पुज्जी। लेकिन सब तो बड्डी अफसोस आह्ली गल्ल पता केह् ऐ कि एह् जेह्का हादसा होने दी बजह पता केह् ऐ? इक मिंट साइड, एह् हादसा होने दी बजह केह् ऐ कि एह् जेह्का एरिया ना पूरा, जिन्ना बी एरिया जेह्की जगह ऐ, इस बेल्लै में तुसेंगी दस्सना कि एह् जेह्की पिच्छें तुस दिक्खी जाने, एह् जेह्की दीवार ऐ, एह् ऐ इक नैह्र दी दीवार ऐ जेह्की बिलावर च नैह्र बनदी ऐ। और जेह्का उप्परली साइड इक गली आंदी ऐ इत्थूं, और जिन्ना बी पानी ऐ ना, जिन्ना बी पानी ऐ, ओह् सारा पानी इस्सै गलियै बिच, इस्सै रस्ते बिच आंदा, जिस जगह बिच में अज्ज कवरेज करा ना। और इस्सै जगह दा बिल्कुल ख'लकी साइड इस जगह बिच उं'दी जेह्की ओह् कच्ची कोठी ही। सारें गी पता कि बरसात दा टाइम ऐ इस बेल्लै, जेह्कियां पक्कियां कोठियां लोकें दियां न, तां ओह् बी इस बेल्लै उं'दे बी चोआं लगी पेआ लग्गन, ते कच्चियां कोठियां दा ते वजूद बी कोई निं ऐ। कच्चियां कंधां हियां, जिस बेल्लै उप्परा ज्यादा बारश आने दी बजह कन्नै जिसलै ज्यादा पानी आया, ते इस कच्ची कोठी जिसलै ओह् टुट्टी, तां उसदे थल्लै दो बच्चें दी जेह्की ओह् दुर्भाग्यपूर्ण कन्नै डैथ होई गेई। में दैनिक शिव टाइम दी टीम दी तरफा उ'नें बच्चें दी आत्मा आस्तै शांति प्रकट करना, लेकिन में फिर बी इत्थूं दी लोकल एडमिनिस्ट्रेशन अग्गें और पॉलिटिकल लीडरें अग्गें इक रिक्वेस्ट करना कि जेह्ड़ियां बी एह् कच्चियां कोठियां न, अज्ज इस फैमिली कन्नै अगर ऐसा हादसा होआ निं, तां होई सकदा कि अगर अग्गें बारश होन, तां कुतै ना कुतै ग्रां बिच इ'यै जेहियां न्यूज़ असें जरूर सुनने जरूर लब्भन। में फिर बी थुआढ़ी एडमिनिस्ट्रेशन अगर पॉलिटिकल लीडर अगर रिक्वेस्ट करां कि जेह्ड़ियां बी स्कीमां निकलदियां न गरीब लोकें आस्तै, ते कम से कम उ'नें गरीब लोकें गी उस स्कीमा दा बेनिफिट मिलै, तां कि इ'यै जेह्के ओह् हादसे जेह्के ओह् दोबारा निं होन। इस बेल्लै बिलावर च खड़ोते दा में, बहुत बहुत शुक्रिया, धन्यवाद, जै हिंद।